ई माणिक चले गो, आज 12 दन वेगा, 13 दन निकळे। प्यारे भाइयो, मनक्यार चित्ती वात कुणसी चालेनी। गोविंद। हा, हा। मनक्यार चित्ती वात चालच काय रे? चालेनी, चालेनी। कोनी काई? अरे 7 तारखेर पोतीरो कुकुर। हा। काय रे? कुकुर। साखरपुडा रे। हाव बरा। सामान लिया। हाव। काई माटेर उल्हास वेतो। हाव, हाव। काई होना? म्हणजे 4 महिनाती देखरो तो, मारे हाते मार बेटी पोतीरो कार्य वेजाणू। वेजाणू करताणी। कोनी काई? हाव। अगाडी परगाव परगाव असो वाटत की म मार भाई शेजारे करा चल जाऊ। हाव, हाव। घर भांदे ना। ओतरा दुखेर माई माटे हरो कोनी। कोनी, कोनी। घर भांदताणी भाई शेजारे ना आगो। हा, हा। अरे मर्द मुतारो तारो भाई रे नायका। हा। तू सुते घेरी निंदेमा। खरोखर तमारो दुःख छ आणि घेरी निंदेम सुते तो। प्यारे भाइयो, हो। पण हूँ काई कोनी के, काई। परंतु यूट्यूब छ, हो। देश भरो जायवाळो छ। हो। आणि यूट्यूब में तमार नाम निकळे की उदर दुखे पाई। हा, हा। ओर भाई, ओर आवळा गवळा, ओर बेटी नाती पोत। हो। भतेर भाई ओरे नामेती दान किदे दान। गोविंद। हो। आदरो दान जाने। सवार कोनी आवे परण्या दुनिया। ए, सोने सरीकी काया। सोने सरीकी काया अग्नीम बळेवाळी छ। हाव, मती, मती। आपण देखरे छा। हाव। ये घरेवाळेन केर खाली छो भाईन, पाच भाईन। हाव। एक चले गो बिचारो। चले गो। पाच भाईरे कुटुंबेन केर छ। हाव। माणिकराव चले गो, आपण वाट लगाएंगे। हा, हा। घरेम जनावर अंत्यकाळ वेगो, जना घरेम रकाडो करून कोई के, के जल्दी वटाव के? जल्दी वटाव किसेन की? वेळा वेगी। कोनी कोई? हाव, हाव। वेगी वेळा। हाव, कसं टाइम के तसं? बाल बच्चा रोवरेच। हाव, हाव। कोनी का? हाव नी। बाई रोवरीच। हाव, हाव। वेगी वेळा, चालो वटाव, 4 वाजगे। हाव, वेळ वेगी आव। अरे। हाव। रकाड। आवडा भाई सरको भाई मर्द मुचाळो। हाव। रकाडे काई कोई? रकाड तो आहे नी। बेन रे गो रकाडे कोनी। हाव। काई लेगो? काई कोनी लेगो। काई कोनी लेगो। हाव। आपण दिते नी। हाव। पण ऊच घेतली तमार माई हमार माईच। हाव। काई करत धन कमातानी सुख मळे नी मळे तानी। गोपीचंद रे 1600 सहेली 1200 राणी। हाव, हाव। उभी चले गो घरदार छोडतानी प्यारे भाइयो। एक दंगा वाचा। हाव, हाव। पण आवडा भले मर्द माटी। हा, हा। आज ओर अपेक्षा, आशा ओर पूर्ण निराश हो, निराश। अरे क्या के? माटीरो पुतळा ओरो, माटीरो पुतळा तारो। काय प्यारे भाइयो, चिती वात फेल वेगी। हाव, वेगी, वेगी। चिती वात फेल वेगी मारी। हाव। एम करणी पांडुरंगेरी। हाव नी। चिती वात फेल वेगी मारी रे। एम करणी सेवा मारी सेवा। अरे भाइयो, काई चितो हे चालो। अरे पोतीरे वार मान जर रोगो वेतो। सासरवाडीती आहे राहतो। हाव, अरे वर चार साळ छ। हाव, हाव। कोनी काई? हा। चारी साळ आवते। आवते, आवते। साळे जणी उंदरो सह कुटुंबेती आवते। हाव। कोनी काई? हा, हा। ओरी भेने आवती। हाव। ओरी भेनोई आवते। वा, वा। प्यारे भाइयो, हो। आणि मापी आहेर लेतो। हाव। आज बाई एकली रेगी प्यारे भाइयो। हा, जो। किती वात फेल वेगी मारी रे, एम करणी पांडुरंगे। किती वात फेल वेगी मारी रे। किती वात फेल वेगी मारी रे। किती वात फेल वेगी मारी रे। काई गुनो किदो तारी छोरी। तेन हानी कावेरिया। काई किदो इच्छा पुरी मारी। फेल अरे एक दन कार्य रेगो खाली। हाव, हाव। 5 दन, 5 तारखेन, हा, अंत वेगो, अन 7 तारखेन कार्यक्रम। हाव। पामण आव जाते, अन शेवटेरो आहेर ले लेतो। लेतो, लेतो। पण काई, काई जगत प्यारे भाईयो, काई गुनो किदो तारी छोरी। हो। पण काई, हा, मार सतेन हानी कहा वेरी। अब मारी इच्छा कना पुरी वे, मार पोतीरो वाया देखेन कना आयु, कार्य देखेन कना आयु, हा, मार सासरवाडीरो शेवटेरो आहेर। पण काई, हाव। असं धोक्यानो वीर। पांडुरंग दिशा भुला दोबारो हा। संपत्ती कर दिनो दाना। काई वर धोती रे ती रे। हो। डोळे सोसगला। काई झळकतो। मुखेन आकडा। हाव। टोपी। वा, वा, वा। कोनी काई? हाव। अरे काई मांडवार माई निस्ता बेटो रे तो। तो सारी घम घम करमेन लग जाव मनक्यान। गोविंद। हाव। घरेर कवाड तुटगी रे। हाव, तुटी, आज क्लब चलेगी। घरेरो ढाकणो उडगो रे। हाव, ढाकणो चलेगो वा। करताई साधु संतांना के असो धोकेलो विष करन भगवान। हाव। मन कळो कोनी रे, तर 8 दन काढो वेतो। हाव, हाव। मार बेटेरो आदो कार्य देख लेतो। देख लेतो वा। पण काई? हाव, हाव। अतराज कोनी, चित्ती वात फेल वेगी मारी। हाव। एम करणी पांडुरंगेरी पांडुरंग। एक टेमेर काय होई? हाव। ओ जनाबाई बी चोरी लगाई। हाव, हाव। काय चोरी लगाई? काय लगाई? ओ जनाबाईन लगाई चोरी। अरे भाईयो, कुण कुण गेली सोबत? कुण जायचं? एक हात घे काई रे? गेली जातो आहे नी। काई लेगो काई? काई कोनी लेगो? सोबत केनी लेगो काई? छेनी, छेनी। हाव। अरे भाईयो, हाव। एक ने दो, दी दन, तीन दन, हाव। मग त्या कतरा दन बाटी छोडच? छोडेनी। तर अरे भाईयो, हाव। असो मनक्यार। हाव, हाव। कोनी काई? याचा हमार सार भाव छ। अच्छा, अच्छा। मनक्या कसो तमेन आंगाडी भजन केत न मग। काई? कोनी कळो कोनी को वयवृद्ध वेगो, बुडो वेगो। हा, हा। की मार वय वेगी, नात्या पोत्या वाळो कोनी कळो कोनी। कोनी कळो। एका सार भाव म्हणजे ओर भेनोई। वा, वा। आणि ओर पामणो ओर सोबत देखो दुसरो पामणो। देख, देख, देख। खेतेन लेगो खेत दकाळे। हाव। काई दकाळे लेगो? खेत दकाळे सारू। कोनी काई? हाव। आणि खेतेन काई करो, टिपण लगा मेरो। देख। कोनी काई? हाव। एकेन चिपणेप लगा दिनो। वा। एकेन पराठाप लगा दिनो। मजाके मजाके लगा दिनो। कोनी काई? हाव। अब इदुर जीव तुटरो आपणे इथं पेणी पेरे करतानी। हाव, हाव। गोविंद? हाव। वो टेमेर माई। काई लोगो? वो न माणिकेन केला तू पाणी ला। ला केला गो पाणी, हम हाकाला जावा। इथून धासेर गडबड आवगी। हाव। कोनी काई? हाव, हाव। माणिकेन वावडी उतरे दिने। हा। ये पामणो न भेनोई लोक धाटे। देख। कोनी काई? हाव, हाव। धाटे वावडी माई भार दिटो वकर हुबो। हो। पण पामण देखलो टेकडा चढगे। देख वा। धाटो आंगे। हाव। हातेम दी भाटा। दिदो। ओरी दी गाळी वेती। तमारो बाप आणि तमारी देणी। बस। कोनी काई? तम कत जाओ तो म देखू छु। माटी। हाव। होते होटो फेरेन लायो। वा, वा, वा। दी कुकड काटो। खरायो परायो। हाव। असो रंगीलो माटी। असो जिवाळा। वो मनेम जराव गो महाराज। हाव, हाव। तो वात म्हणजे वो वात करे छे छोडेनी। करतानी प्यारे भाईयो, हाव। एक मनक्यार कसो छ? कसो? सोबतेर माई कुण आवच? कोई। एकालो छी का कोई जगा मतारो, एकालो, एकालो छी का कोई जगा मतारो, एकालो। एकलेन आयचं, एकलेन जायचं। हाव, बरा। आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। कितने सिंह तन चढ़ बैठे, कितने पैरे जंजीर। कोनी काई? हाव, बरा। अरे राजा चले गए, राजारी राणी चले गई। चले गए, चले। राम चले गो, भगवान कृष्ण चले गो। हाव, राम, राम, भगवान याडी बाप चले गए खरा। 14 चक्र राजा केरो रावण चले गो। हाव, हाव। तर मग हमार काई विषाद छ? काई विषाद छ? ताई संत कह गए। हाव। एकालो छी का कोई एकालो छी का, एकालो छी का कोई, एकालो छी का। नाती बहुत छोडगो। बहुत छोडगो, वावर छोडगो, आवडी इस्टेट छोडगो भडा। दिलेपने कपडा काढ लिदे। हो भी आता मेलगे। रंगोळी तोड लिदे। तोड लिदे, तोड लिदे। कोनी काई? हो। प्यारे भाइयो। हो। मनक्यार जीवनेर माई काई खरो छ गोविंद? काई खरो छ चा। अरे आपण आयचा काई? हो। मिठो वागले रो। हा, मिठो बोलले रो, मिठो प्रेमेती शेती रेन चले जाय रो, जगे नाम वत्राच लार मेल जाय, वत्रीच कीर्ती रे जावाच। पब्लिक कतरी होती बाई? नावडीत कोण म्हणते मा? कोनी काई? हो भडा। का चले गे? चले गे, चले गे बिचारे। कोनी काई? हो। वेरण मारी निंदडी है, निंदडी कुकर आई। हो नी। प्यारे भाइयो, हो। तो खरोखरच, हा, ये मनक्या जन्मेर माई आपण आयचा, हा, हा। बार बार वेळा जन्म मिळालो छेनी। छेनी, छेनी। बार बार वेळा मनक्या जन्म मिळालो छेनी। छेनी। पण ई कसोच महाराज, हा, हा। आपण जरी वाटे चार दन रोवे तो, हा। पण लको संचित खोटो पडेनी। पडेनी। लको संचित खोटो पडेनी, दळेंद्री, दळेंद्री, हा। आळसुरो घर छोडेनी, आळसुरो घर। देवारे सोबत रात दिन रोवा। हा। और धर्मपत्नी, प्यारे भाइयो, होतेती जातानी बेकरी घरती आवत रीच। हा। पत्रावर माई एवढी गलको वेगो, गलको। केरा बोलू बोलेनी मारो राम, कुडी वडी सुनी परी रे। केरा बोली बोलो बोली। बोली बोलो बोली। तर भाईयो, जे बाईन भाई छेनी, छेनी, छेनी। जे एखादी बाईन भाई रेनी, हवा। गुरु भाई करलच। करलच। कतराई श्रीमंत गुरु भाई कर। हवा। पण भाई सरे आईनी भडा। बाबा। हवा। हे सर्व एखादी भाईन भेने रेनी। रेनी, रेनी। गुरु भेने करलाचा। करली दे। पण जे भेन छ भेन, हवा। ईज भेन छ प्यारे भाईयो। हवा, हवा, हवा। पण काई? हवा। अबे बाईन देखो, हवा। भारत देखेच। देख। पण काई? हा, हा। 50, 55, 60 किलो वजन ये। हाव। 30 किलो पाव को बाटी तो खादरी छेनी। हाव। का? का? अरे जे बाईन पती छेनी, वो बाईन पती रो काई छ कोनी खरो। पती ई काई चीज छ, हाव। की वो बाईन कळ, वो बाईन। भाई बेन भेटा बोडी रो मारो राम सेना भूल थाप देगो। हाव, हाव। रोवणार धारो धार झूठो संसार सोबतेन खाणी देगो। हाव। तेर जागी, तेर बोली, हाव। तेर रात दन दवा खाडे माई। बाटी खादी कोनी म, आखीने नींद लीधी कोनी। कोनी, कोनी। पण ये बेटी बाटी दी, तरी मन धोको दिनो, धोको। कोनी, कोनी का नाही रे जायो मारो गोविंद, बस काय किदे? काई? शेवटे हांगोळी। शेवटे, शेवटे। शेवट हांगोळी, शेवटे। शेवटे। बेल हांगोळी आपण जन्मे वदारे एक। आणि दुसर वायार एक। वायार हांगोळी महत्वेरी एक। आणि मृत्यू आणि मृत्यू तिसर हांगोळीच म्हणत्या। हा, शेवटेच। कोनी काई? हाव, हाव। बस काय किदे? काई? शेवटेरी हांगोळी कराय। ए जोडवा काढले गो। कपाळे कुकू मारो लुवा गोरे राम, कपाळे न काळो लागो। बाटी पाडी कथा घालो तिरे हो। तर भाईयो, हे भजनेबद्दल साहेबराव गुजा राठोड, हे मानकरो सको चुलत भाई, इंदूर सामू 51 रुपया द्याचा। सासरवाडी से बंद है काई? धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? सासरवाडी छेनी काई? हा, हा। सासरवाडी छेनी हो? हे बोलो, बोलो, बोलो। शेवटेरी हांगोळी कराई मारो राम, जोडवा काढ लेगो। लेगो, लेगो। जोडवा बी फोड नाके, बंगडी फोड नाके। प्यारे भाइयो, गळे मारो डोरला बी तोड नाके रे। कपाळे कुकू बी लेगे। अरे किलो भरो सोनो घालो महाराज। हा वो। तरी बाई शोभा आयेनी। आयेनी, आयेनी, पण आयेनी। कपाळे जे कुकू जर येनी, तो सौभाग्यवती कच। हा, हा। कतांग के प्यारे भाइयो। हा। बेटी तारी वाटे दीदो रे मारो राम, साडी जोडी कुण लाए? उटणा कुण लगाए रे? बोलू बोले बोले। बोले बोले बोले। झूठी माया राम, तोरे मन उजगती। चली जाए मूर्ति रे जाए कीरती, जागे माई अमर ज्योती। अरे भाइयो, ये आपणे जीवनेर माई आतानी काई दशा छ रे। बुधादास केरो काय, झूठी माया राम तोन मन उजगती। चली जाय मूर्ती रे जाय कीर्ती, जगे मा अमर ज्योती। हाव, हाव, हाव। और काई? हाव। बेटी तारी वाट जो रे राम, दवाळीन कुण लाए? कुण लाए? किमेल दे कुमारे बाबलारी वाट। हाव। साडी चोळी कुण लाए? कुण लावलो साहेब? अरे भाइयो, विश्वनाथ राठोड, विश्वनाथ जेतराम राठोड, ये हमार साळो रेवाळ गणोडी समूह के 1 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। आशीर्वाद। करतानी केच। हाव। देह कसो छ? कसो? काळेरो छ। कोनी काई? कुर्चेन गामेरी वाट जोऊ। आबा, हाव। बाई कतराई जर रोई महाराज। हाव। जलम भरो रोई, जत लगू जीवत छ। वते लगू रोईन मेलगो। अन जते लगू दवाळीरो सण कोनी, कुणसोई सण आत बेटी बाईरो। हाव। बेटी रोयेर काम रेगो। हाव। कोनी काई? अब जमारो जर रोय तो तुम्हार लाभ छेनी। छेनी, छेनी, छेनी। कोनी काई? अरे ओडी कने बीडेती आव जाव पामणोर भाई। हाव। कोण? भाई वरी बोडी। हाव, जाव। परभणीती आव जाव भाई वरी बोडी। हाव। कोनी काई? हाव। जना लारे वेते जना। हाव। कोण पक्को मालूम है आपणे सारू काई काई छ। नाही वेतीस तो 200 रुपया देना कर। हाव, दे। का? हाव। ये लाड बी वसोच रे। वा। कोण नेमक्या मोठो काई करतो तो कोनी। कोनी, कोनी, कोनी। कोनी काई? हाव। सांगाबाई माना राठोड, केळी तांडा। सांगाबाई माना राठोड जाधव। हे भाऊ, हे मारे ताई सामूती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। यशोदाबाई नारायण राठोड। यशोदाबाई नारायण राठोड। यूट्यूब नाम डाळस, मारो काई जायनी। हे माणिक रायरो मोठ भोजाई यशोदाबाई बाबा नाईक राठोड, इंदूर सामूती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। जनाबाई रुस्तुम राठोड, हे मारे माणिक रायरो चौथे पाचवे नंबर भाई, उंदूर सामूती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। अतराच केतानी, म्हणजे काई केचा? हा। अब बाई काई केवाच सवार? काई केवाच? कुणसे ना गामेरी रे बतिया। हा। तारी काय आई रे राधा, तारी काय आई रे राधा। काय केरीच? कुणसे न गामेरी, तोने तारी काय आई रे राजा, तारी काय आई रे राजा, छोडन चले गो एकलीन, छोडन चले गो एक। कुणसे ना देशेरी रे बतिया। वाटडी भुलागी रे तोना, वाटडी भुलागी। भागवत छोडो रो। हा, बरं। कोनी काई? ए माणिकेन, माणिकेन आये केन वेगे 13 दन, कत गो सासरवाडीन। कत चले गो पामणो वेन। कोनी काई? अरे वो साळ आवते। आवते। कोनी काई? हा, बरं। मारे नणदोईरो घर, पोतीरो वाया छ। खुशे मुंडेती आवते महाराज। आवते, आवते। जागेर हुस, जागेर, जागे जागे। कारण संत लोक केते, हे काळ वो धन कबीरेरो। एक दन होटो जायरो, एक दन होटो। मटीरो पुतळा मटीम मळगो, फेर नजर कोनी आव, फेर नजर कोनी। हे काळेरो धन कबीरेरो, एक दन होटो जायरो। हे मटीरो पुतळा मटीम गोविंद, अब काई लाखो रुपया खर्च आपण। अब बेटे देखो पूरे लाख लाख रुपया कितीतरी आप मूर्ती दिसावा छेनी बाबले। दिसा काई? दिसाई नी, दिसाई नी। अच्छा, एक बार चले गो। हो। उडगो पंखी। चले गो। कोपा छोड गो रे। हाव, कुणसे देशेम चले जाय रो अंदाजो छे। अतराच कोनी। हाव। अब घरेवाळन काई समजाय आपण? काई समजाय? बाई, हो। तू अब रोई बी, हाव। दुखाई किदी। तो इलाज छे। पण अतराच मानी गो कोणती? लारती बाप दादा पंजा। हाव। कतरीक पिढी आपली जाती आयी छ। हाई परंपरा चालूच घडामोडी। ही मनक्याच कोणती गे? हाव। कुण कुण गे गोविंद? राम चले गो, रावण चले गो, रानी रे। राजा चले गे, महाराजा चले गे, चले गे राजा री रानी रा। राम चले गो, रावण चले गो, चले गे ऋषि मुनी रे। राजा चले गे, राजा चले गे, चले गे राजा री रानी रे। गोविंद, धन कमाओ, कोई धन कमाओ, एक धन होटो जाए। हे महावीर पुतळा माझे महाराज। हे बेरा नजारा गोरी। धन दौलत हवेली मारी। वा वा। नाही तारे दादा यारी रे। बापन यारी बेटा बोरी। हे तारे सारू कोई दयानी रे। जप करो कोई तप करो, एकले न होटो। हे महावीर उतारा माझे बाबा। हे बेरा राम चले गो, रावण चले गो, चले गे ऋषी मुनी। हावा, हावा, हावा। राजा चले गे, महाराजा चले गे, चले गी राजा री राणी। से चले गे, से चले गे, तम हम काई रेवाळ छा। धन दौलत हवेली माडी, कोई तारे साथ आये नी। आये नी, आये नी। बाप, बेटा, बोडी, हावा। तारे सारू कोई जीव देनी। कोण देवाळो छे? धन कमाओ कोई। हावा। ज्ञान कमाओ। हाव। पण एक दन जायचं। जरूर, जरूर। कोनी काई जप करो, कोई तप करो। हाव। कोनी काई एखादी पहाडे जान बेजाओ, तरी आपणे जाणो चुके नी, जाणो चुके। प्यारे भाइयो, हाव। मुडी बाळा जाय, मुरली चली जाय। हा, हा, एक बोलू। एक भजन बोलू। बोलू, एक भजन। हा? एक भजन बोलू, सुभाष महाराज बोलू, देखना बस। हा, तर प्यारे भाइयो, आबा एर बादेर म एक भजन बोलतानी सुभाषजी महाराज, आपणो भागवताचार्य, ये आपणे बडे प्रेमेती सांभळावो, तर सांभळवासे दुनिया चलेगी। पण हरकत छेनी। प्यारे भाइयो, आपण जमानो जर किदे, जो संचितेर माई लको हुयो छ, ई लकोटे केनी चुकेनी। चुका तो आयनी चुकेनी। ताई संत लोक के, रोग काय रोगिया। हाव। कोण काई? हा, हा। आवडे दरिद्र दरिद्रिया, परी भोगाविण बळिया दृष्ट जेणे। देख, देख, देख। कोण काई? हाव। अरे रोगी मनक्या रच। हाव। अब रोगी मनक्या कन कुण जावच? रोगच रच। हाव नी। अब आते मनक्या कन जाणू नी। जाय पर रोग। अब मनक्या सुकान लकडी रोच। हाव, हाव। वो रोगेन वोते खायेन काई मळिये? काई मळेवाळो छ? हा? हाव। आते जर बम मनक्या कन जाणू नी। जाणू नी म्हणा। कोण काई? हाव। अब बम मनक्या कन जाव तो खायेन काई मळच वोर कन? काई मळेवाळो छ? बम मनक्या कन जाव काई अटॅक। हाव। अटॅक म्हणजे जिमतेम जिमतेम। जिमतेम। पण ये बीमारी काई खायेन मळच? काई मळेनी। कोण काई? हाव। अरे संचितेर माई भगवान लको तो प्यारे भाइयो। हाव। ई चुकेवाळो कोनी, चुकेवाळो। अरे गोविंद, हाव। लको संचित खोटो पडेनी, दळंद्री आळसुरो घर छोडेनी, आळसुरो घर छोडेनी। लको संचित खोटो पडेनी, दळंद्री संचित खोटो पडेनी, दळंद्री आळसुरो घर छोडेनी। सुख शांती मळेनी रवोना। बोल संचित खोटो पडेनी, संचित खोटो पडेनी। अरे भाइयो, लक्ष्मी कत रच? घरेम रच। हो। पण अवदसा केर घरेम रच? जेर कन। अरे जेरे घरेम भरपूर छ वोत अवदसा का जायनी? कसेन जाव, दया माया प्रेम रच वोत। आते सजन मनक्या कन रोग का जायनी? कसेन जाव जोर कन? का जायनी? का जायनी? अरे खायेन मळरो छेनी। हाव। कोणी काई? हा, हा। पण दळंद्री कस र महाराज? बस। जे रोग छ, रोग्या छ, हाव। वो रोग्यानच रोग गटावच। हाव, हाव। कोणी काई? हा। अरे प्यारे भाइयो, हा। अतराच कोनी। नाही। कोई कष्ट करत रात दन। हाव, हाव। सुख शांती मळे वोन। आपण काई करतो मा बाप? हाव। अरे चिचावरो काम करून रे पेटेन पेट भर बाटी मळच। मळच, मळच। अरे कोई कोई हम जन्मे जनाती रोजदारी कररेच। हाव। हम बुडे वेन मरेलार लागे। तरी वसेर वसेच। कोणी काई? हाव। परंतु हाव। अतरा काम करतानी उंदूर पेट का भरायनी? का भरायनो कोनी? अब कोई कोई जन्मे जनाती हातेर काम लिदेच कोनती। वो काई मरेच काई? उंदूर कन कतरा तुझे मेळ छेनी। पण वो लको हे टाक चुकच काई? गोविंद, हाव। एक माटी सावकार। हाव। माटी सावकार। घणेच पिसा वेगळे। हाव, हाव। उ येन वोन पुरतो इड। काई? अरे मार कन पिसा घणे वेगळे केला, पण पिसा जिरा अक्कल को कोई। कोईतरी को के लागो। काई को? अक्कल को के लागो। अब कोई पिसा कमार मांगच। हाव। आणि कच मार कन पिसा घणेच वेगळे। घणेच। ये मन पिसा कूच जिराऊं। तू कतन रुले जान हाई मन शिकाव। माटी लागो गोविंदे सरीको। हाव। येन के लागो अक्कल दिया कर आपण। दा के लागो आब। तू काई कर? हाव। राजा छ के लागो, राजा। राजा, राजा। राजा जोडाती मार वोर माथे पर। हाव, तार पिसान जागा दच। अब राजा शेत वेरा अब, येर अरमान वेनी। हाव। कोणी काई? हा, हा। जणू काई किदो? काई? वात बरोबर साजा के लागो। हाव। पण राजा कत मारेच? कत? माथे पर टोप छ। हाव। पण टोप मारो, पण केती मारो? जोडाती मार। दे। कोणी का? हाव। वो टेमेर माय राजान बेसगो थानू। हा, हा। कोणी काई? हा, हा। सिंहासने परभाती परभाती। हाव नी। आणि चलेगो यो। चलेगो। चलेगो। हा। हातेम लेतो जोडा। जोडा। मारो फेकान। हा, हा। फेकान केन मारो? टोपेन। टोपेन लागो। टोप पडगो हेट। हा। टोप हेट पडगो। हो। अभी कसेन करो तो मार पिसा जिराय। जिराय। हाव। अब टोप पडगो। हा। अब टोपे माती निकळा साप। देखो। काई निकळा? साप निकळो। बोल राजा देख लियो। दिटो? कोणी काई? हाव, हाव। प्रधान बना। हाव। टोप देर मा तारा की फुटगी ती काई? फुटगी ती काई केला? आज ये माटी न जर मन मारो तो तुम मर्या। आज मरलो तो मग। हा, म्हणतो विषय करे वातो केला। हे नादो नगरी राजा ते नको। हे केला जाय दे खायला। काय हो? ही तो पिसा। पिसा कटाळेती वोर कन जावेत मन कधीतरी मेले सारू जागा शिकाय। कोणी कोणी मार जिराय सारू। जिराय सारू। जिराय सारू गोतो, हा। कमाय सारू गोतो। जिराय सारू गोतो। कोणी काई? हा। अरे काई काई लोक काम करेनी। हा। खेतारीन जान देखेनी। देखेनी। उंदू घरे भरबाटी नावडेनी। नावडो कोणी। आणि कोई परभाती जन्मे जनाती काम करत परभाती सांजताणी। हा। रातभर लोक ड्युटी करत। करत। तरी पेटेन पेट छेनी। छेनी, छेनी, छेनी। कोणी का? हा। करतानी काय काय लोक संचित खोटो पडेनी। लोक संचित खोटो पडेनी, दळंद्री आळसुरो घर छोडेनी। कोणी काही? हाव। अरे आळसू फक्त, आळसू पण आपणे माय आळस नी। हाव। ही आतरी आळस दूर करो, आळस दूर। कष्ट करणी कामा। करणीरे काम। हाव। सुख शांती सदा आराम। वा, वा। सुख शांती घरेमा सदा आराम। वा। धन दौलत कमी पडेनी। हाव। कोनी काई? हाव। कोनी काई धन कमी पडेनी? पडेनी, पडेनी। कोनी काई? अरे, जेरे कन रोग छ, मनक्या बगाडो देखो बळद। हाव। बुडो मनक्या बळद छेनी? हाव नी। बगे के परच? बुडे प। जाडे प दे प। वो पण जायत नी करे। क्या वर लोय वर माय लोय गत भरोसे नी। हाव। कोनी काई? हा। बगाड बगे केन लागच? दुबळो झालो ज्यानं। कोनी काई? हाव। अरे दरिद्री केन आवच? जे आगाडरो गरीब छ। हाव। वोनच गरिबी आवच। हाव। अब कष्ट कबाड कर कर मरगे नी। जे काम करेन वरकर धन दौलत आवडे, धन दौलत। आवडे। गोविंद, हो। सुख दुःख सगळे दोई भाई। लक्ष्मी हालत सारे पाई। मान अपमान। सुख दुःख दोई सगे भाईच। हाव। गोविंद, हाव। लक्ष्मी अवदसार पाईच। अच्छा, अच्छा। लक्ष्मी केर पाईच? हाव। आपण अवदसार घरे मायदाचं काही? आहे दानी। कोनी काही? हाव। पण लक्ष्मी जर येता अवदसार पगेती आईच। आवच, आवच। मान अपमान ते लढेनी। लढेनी। मान अपमान ते लढेन जाय काही? कसेन जाय? मान अपमान कर कसेन जाय? कसेन जावळो छ? मान अपमान ते लढेनी। हा, हा। सदा दया धरंजय। कोण थोडे बळीवाळो ईमान, उ तो बेईमानी ती लढेनी। अरे भाई, सचोटीने झुकती लबाडो से। हाव। खुश बोलणे आती कागद के फुलो से। देख, देख। सत दया धर्म जेरे कन। हाव। सुख शांती मळत वरे कन। जरूर आवच। वरे कन ईमान छोडन जायनी रे। जायनी। आणि जेरे कन सत्यता छेनी। छेनी। जेरे कन सत्यता छेनी। छेनी। वो तो लक्ष्मी रेनी। कसे? जेरे कन ईमान छेनी। वो तो लक्ष्मी रेनी। वो तो अवदसारो वो मूळ घर रच। हाव। कोनी काई? तर प्यारे भाईयो, हाव। दिल्ली बाळा मार सासरवाडी छ। अच्छा, अच्छा। गोविंद, हाव। अब मार बी दन थोडा रेगेच। रेगे, रेगे। काई? हा, माते गोविंद। थोडा धडेन कर लो। कोनी, कोनी, कोनी। हाव। गोविंद। हाव। धन थोडा रेगो ती सरे कोनी दे मागा दे। धन थोडा रेगो ती सरे कोनी दे मागा दे। काय गोविंद? हाव। मारो मन कळगो रे। हाव, हाव। काय कळगो? काई? गजानन। हाव। ढळ गई दो बेरा ढळ गई रे। ढळ गई जवानी ढळ गई रे। ढळ गई जवानी, ढळ गई मार तिसरे पोरे भळ गई। भळ गई अब। कोनी काई? हाव। अतराच कोनी? काई? काई के प्यारे भाईयो? अब सारी कारभार हमने देना तू अब। कोनी काई? तुम जमीनी मार अब। ये सारी करो तू। तिसरे पोरे ढळगी म्हणजे? ढळ गई, मोत ढळ गई। अब कष्ट कतराई कबाड केले महाराज। आप काई खरो छेचा। कोनी काई? आप तो एक दन, हाव। ई जीवन जावाळो छ। जरूर, जरूर। कोनी काई? हाव। करतानी, हाव। धन लोभेर माई जीव गुतारो छ। हाव। काई छेनी प्यारे भाई, कतराई जरी गुतायो, तो एक दन से छोडन जायच। जाणू लागेल। कारण के गे? हाव। ढळ गई दो बेरा। केर छा। ढळ गई दोपेर ढळ गई रे। छल कपटती धन कमायो, मायामा वेरायो। कळ गई मोत मन कळ गई। मळ गई अमर चिटी मळ गई। प्यारे भाइयो, म जे दन चल जायूं, उदाहरण, आता कना कार्यक्रम विये, जर कार्यक्रम एखांदे ध्यान करिये। खरंच, खरंच। खिलारी वाळो जर रोय तो, आव जातो। पण काई, तर प्यारे भाइयो, काई खरो छेनी। राजा चले गे, महाराजा चले गे, एकदम सेने जायचं। गेरीत के मेलेत काई? राहिले ते आठवणी. राहिले ते आठवणी, गेले ते दिवस. राहिले ते आठवणी. कोनी काई? तर हे सारू प्यारे भाइयो, आता तर बोलतानी, मार बच्चा आता विराम दूचू, वो बाईन आणि वो बालबच्चान शिकवाड देन सोचे काई बाप जाय। तर काई छेनी। तरी प्यारे भाइयो, सवार जो शेवटेरो काम छ, वतराच दन रेगो छ, ओर आठवणेरो, आणि ओर अवसर माई जे खर्च करो जे छ ओर जमा, ई सवार जतरा खर्च वेगो ओतरा ओरो, रेगो जको ओरो हिसो छे, हिसो दन। आजो यादो रे दयाळू पवारानी, यादो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आओ सुभाषजी महाराज।